स्वाहा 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 स्वाहा
चामुण्डाय वषडा ओम चामुण्डाय कवचाय ओम ओम विष्णुयाय वषडा ओम ऐं चामुण्डाय विशेषाय वषडा जिह्वाग्रमादाय करेण देवीं वामेन शत्रुं परिपीडयन्तीं गदाभिघातेन च दक्षिणेन पीताम्बराढ्यां द्विभुजां नमामि। अनेन व्रजेन होमेन भगवती श्रीभद्राम्बी प्रीयतां नमः। न्यास करेंगे। ओम हृदयाय नमः। ओम नम शीर्षे स्वाहा। ओम मम शिखाय वौषडा। ओम शिव कवचाय ओम वाम नेत्रक्रियाय वौषडा। ओम यत्राय खड। बाबा विश्वनाथ का ध्यान करेंगे। नमः पार्वती पतये हर हर महादेव। ज्योतिकांज्योतिरेकन्दन्मे मनः शिवरङ्गमधूजेन कर्माण्यवतो मनीकिनोजते किनवन्ति विदते कुधीराः जतपूर्वन्दिक्षमन्तः प्रजानां तन्मे मनः शिवशङ्करमधूजतज्ञानमुदचेतो ज्योतिरन्तरमृतं प्रजातो तस्मान्नरिते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनः शिवशङ्करमधूजेनेन भूतं मनः सर्वं तन्मे मनः शिवशङ्करमधूजिस्मिन् विचारामतियोगिस्मिन् प्रतिसिदारतनापाभिमानः सुखारतिर्वाणी जन्मनुज्ञाने नीयते शिवाजिनैवाय दुर्गङ्गलतिरङ्गविसन्दन्मे मनः शिवशङ्करवधूसुखारतिरस्वानि वजन्मनुज्ञाने नीयते विर्वाजिनैवाय दुर्गङ्गलतिरङ्गविसन्दन्मे मनः शिवशङ्करवधू स्वाहा। मा सरस्वतीरेखा गुरुका सहस्राक्षरपादा शभूमि गोत्रवदस्वादशदशाङ्गुलं मा गुरुदये वेदभूं सर्वङ्गभूतान्य च भाव्यं मा भूतामि तदुशेनारोजधन्येनादिरोहदीनेतापानुषमयमादो जाया च पूरुकः बाधो दृष्ट्वा भूतानिदिवामज्ञामृगन्धिरेर्वादुर्वा बाधुश्रेयाभवतुनादतो विक्वं विक्रामदासनानतने अवेदतो विराटजायत विलाजो अधिपूरुकः जातो दर्शकमशात् भूमिमतो पुरः समाजज्ञातभौताः समृतं मृगराजं मा नाचले वायव्यानारण्याग्राम्या सर्वौदरिशः सामान्यजनिरेशन्ताकुञ्जतिरेस्मादिगुमाजायितास्मादस्वाजायन्तजेकेशोयासः गावो वदनिरेस्मादस्माजाराजावयादन्तजं वरैः प्रोक्तन् मुरुगञ्जातमुर्तः दीनदेवाय जन्तदाचारिकेशयेतुर्गमनदूकयदाभ्यगन्मयन्नामुखङ्गिमशाब्देतीं बाहुगिमूरूपदौ चेते ब्राह्मणोऽस्यमुखमासीतबाहुराजन्यः पितः ऊरुवैश्यः वज्राकुशूद्रो अजायत चन्द्रमामनसो जातकिशोः दुर्जो अजायत नाभ्याशीदन्तरिक्षगुं शिष्णोर्द्यौः समोर्दता विद्यां भूमिदिशा श्रोत्रादधा लोकावकल्पयन्नाजपूर्वेणामिका देवाजितं परमदा प्रसन्तोजासीदाजगैकमैत्वाधरतवीर्वदाङ्गाधर्मजयत्रीशब्दमिदा कृताः देवाजिनगन्धन्वानावदन पूर्वं वसुं वाजनीन चन्द्रदेवासान्तरमाणिकलमान्यागन्धादेयानागमयमानापूर्वे राज्याः सन्ति देवाः स्वाहा। ओम अद्भ्यः समृतः पृथिवी यथा च विश्वकर्मणः समवर्तताग्रे तस्यतुषाभिदन्तरूपमेति तन्मनुदेवतमाजानोगे वेदामेतं पुरुषं मान्तमादित्यवर्णन्तमतः वरदान्तादमेव विद्वान् मृदुमेति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतेरधिगर्वे अन्तर्यायमानो बहुधाव्ययाय तेजस्य जोनिं परिवशन्ते तस्मिन्नन्तर्मुलानि विश्वाजो देवेभ्यः तगुणयो देवानां पुरोहितः पूर्वो जातो नमो रुचाय ब्राह्मणे ऋषं ब्राह्मं जनयन्तो देवाः देशसुर्वन्नाज दैवं ब्राह्मणो विद्यालस्य देवाः सर्वगे श्रीशपत्न्यापहोरात्रे बाष्पेन कृतानि रूपमग्निनौ जातं माष्कन्निकानामुम्मयिकान सर्वलोकं मयिकान स्वाहा। शोषाणो भगवो निमोमदानकराशो वर्ते कलिनामो शङ्करन्दनो निकले कवीरः सतकोशेनाजय सागमिन्द्रः शङ्करन्दनेनानिमिकेन निर्णायकालेन श्रवणेन दृष्णादरिन्द्रेण जयततः वन्द्रोनरैक्वद्येन विनादैक्वद्यैतरिकम् युद्धदासयुध इन्द्रो गणेन सदोषिजय सोमपाबाहुतन्वा प्रतीता विरता बृहस्पते परिदीयारतेन रक्षोहा मिद्रावपवादमानः प्रभञ्जन्त्रेण प्रविणो युधाजय